तो जय जोहार संगवारी हो, आज आप मन के हमर चैनल हमर भिलाई में आप मन के स्वागत हे। तो आज मैं थंबनेल में आप देखी रहे हो कि का लिखा है, हमर गोठ, मतलब हमर गोठ। तो हमन अपन गोठ ला बताबो, अपन बात ला बताबो, कुछ बोलत हूँ मैं यहाँ। तो बोलहूँ कि हमर चैनल ला भी सपोर्ट करो, हमर चैनल में थोड़ा प्यार दो, दुलार दो प्लीज। आप मन के मैं यह करत हूँ, विनती करत हूँ कि हमर चैनल ला भी आगे बढ़ाए कोशिश करो भाई। तो हमर वीडियो मन ला शेयर करहू, वायरल करहू, तो ये सब तो आप कर सकते हो, काबर नहीं करो आप ह? कि हमर चैनल अभी बहुत लो है में हूँ। हमन के चैनल ला आगे बढ़ाए के कोशिश करो भाई। अउ हमर चैनल में ट्रेंडिंग ट्रेंडिंग सॉन्ग जो थे, तो हमर चैनल में आही तेला देखू, लाइक करहू, आही बहुत सारा भी निकल। तो ये सब जो वीडियो एडिटिंग रहिथे और जो पोस्टर एडिटिंग, थंबनेल एडिटिंग जो रहिथे, वो सब मोर रहिथे। बहुत मेहनत से बनाथन, धूप धूप देखे तो हो वीडियो में, घाम घाम में जाके हम बनाथन। कुछ करो तो इतना मेहनत से हम बनाथन, काबर कुछ नहीं करो मैं तुम्हें। तो हमर चैनल ला भी लाइक करो, सपोर्ट करो, हमर वीडियो शेयर करो, वायरल करो, सब करो, कर दो, हमर चैनल ला भी आगे बढ़ा दो, अभी कर दो। भाई है जो आ है तोर बिना रे में, अउ लॉकडाउन हे मत जा कॉमेडी वीडियो में आ है, अउ लॉकडाउन के दारू एमा आ है वो। तो मन में आ है, बस उतना नहीं आ है। हमन यह करे रहेन कि बारी बारी से वीडियो बनाबो सब, दोनों झन के। तो वो अभी गांव चल रहिस थोड़ा बीच में, तो ओकर इतना दिन से गांव चले रहिस हे, तो बीच में ओकर वीडियो मन नहीं आ पाया। आही काली परसों नरसों, जितना दिन भी आही, लेकिन आही, तो हम ओकर भी वीडियो बनही। तो इतना ही, और हमर चैनल ला, एला सुन लो, हमर चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो, शेयर करो, वायरल करो।